गाइज, राम राम सभी को, जय श्री श्याम। स्वागत है आपका अपना एक और नए और प्यारे से व्लॉग में। और आज का व्लॉग की शुरुआत होण लग रही है 5:45 बजे तक। और मैं उठ ली थी भाई, मैंने देखो उठ के गैस गूस भी साफ कर दिया अपना। और मैं ऊपर अपने, और उससे पहले भाई आप प्लीज़ जो भी चैनल पर नया आवे, लाइक, शेयर, कमेंट और चैनल को सब्सक्राइब ज़रूर किया करो भाई, इसमें कुछ भी नहीं लगता। सबसे दिल तै रिक्वेस्ट है कि भाई प्लीज़ चैनल को सब्सक्राइब ज़रूर किया करो और सारी व्लॉग्स देख्या करो भाई, जिसे भी हमने बनाने आवे देख्या करो और बताया करो। और मन्ने कर दिया भाई, देखो सवेरे सवेरे आज भाई इस पे बाल्टी धरनी भूल गई, सारी पैड़ी पूड़ी सारी सामर दी है। ये देखो भाई, सारा झाड़ू काढ़ दिया आज मैंने सवेरे सवेरे, एक जोटा यो मारया, देखो सारा उरे को सारा झाड़ू काढ़ दी। थोड़ी थोड़ी सी अगर झाड़ू लगती रहे ना, देखो सारा काढ़ के, सारा कूड़ा काड़ा उठा के, सारी छत वत साफ करके मैं, ये देखो भाई, चकाचक कर रखी है एकदम। और मौसम है कुछ ऐसा, देखो भाई, ये कुछ मौसम है। और बेटा ने उठाया ही हूँ, वो नहान लेगा इतने, फिर बिटिया ने उठा दूँगी, फिर वह नहा लेगी। उसको मैं बाद में 2-3 दिन तक इसलिए उठा रही हूँ क्योंकि वो लेट सोवै भाई। मैंने सोचो थोड़ी बहुत नींद पूरी हो जाए, इसलिए बेटे को पहले उठाती हूँ और उसको बाद में। अब तो 2 दिन हो गया, अब तो नहीं आ रहा कुत्ता, नहीं तो सारी सब्जी ख़राब कर दी थी। और बारिश का ही है भाई मौसम, तो किस टाइम टप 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 कर दे, पता ही नहीं। तेज़ बारिश तो ज़्यादा नहीं हुई है भाई, घणी न्यू भाई घणी बारिश हुई हो, वा बारिश ना हुई है इब के बार गुड़गांव में, लेकिन होंदी रहा हूँ तो थोड़ी बहुत, थोड़ी बहुत, थोड़ी बहुत। तो इब चलां भाई नीचे, करां खाने पीने की तैयारी, बच्चों को स्कूल भेजना है। और करते हैं भाई, ले। ये भाई, आलू की सब्जी बना दी है, बना दी, तड़का लगाने लग रही हूँ। ले भाई, दिखा दे शुरू। ये देखो भाई, मेरा मसाला हो गया है तैयार। और ये भाई, आलू की सब्जी बना दूंगी, रोटी बना दूंगी, करके इनका टिफिन पैक और फिर वो छोड़ आऊंगी भाई, बिठा आऊंगी बस में। और नाश्ता करके जाओगे? हैं? शेक साग भी बनाना है क्या? एक बार मेरे बेटे की भी राम राम ले लियो। राम राम सभी को। नहा लिया? नहा के और ये तैयार हो गया है भाई। ये स्कूल की ड्रेस इसलिए नहीं पहन बेटा, मैं सब्जी बनाऊं बेटा, ले। तो यो गेम की प्रैक्टिस करया करे भाई, जाके खो खो की प्रैक्टिस होवे ना, तो वहाँ पसीना में हो जाए है, तो ड्रेस यो साथ लेके जाया करे भाई अपने। तो स्कूल में चेंजिंग रूम है, वहाँ चेंज कर लेते हैं जाने के बाद, गेम गाम खेलने के बाद, ताकि भाई सारे दिन पसीना की स्मेल ना होवे। तो उसके बाद पूरा चेंज कर लिया अपने, गेल ले लिया ड्रेस घाल के। कड़छी अंदर छोड़ दी, गर्म होगी जमा। और मेरे बेटे की फरमाइश पे आलू की सब्जी बन रही है, है ना? मेरे बेटे की डिमांड थी कि मम्मी राजमा बनाओ, तो अकेले राजमा राजमा बनाना, उसमें आलू नहीं डालना, और नहीं तो अकेले आलू बना दो। फिर मैं बेटा अकेले राजमा तो फिर, क्योंकि उसकी ग्रेवी खातर भाई कई टमाटर चाहिए थे, टमाटर म्हारे बच रहे थे तीन ने। और मेरे न्यू ध्यान कोनी रही, आज मंगलवार है, तीनों गेर देंगी। आटा गूंथ दिया है, रोटियां की तैयारी हो गई है। सब्जी मैंने दोनों की ठंडी कर दूंगी भाई, क्योंकि गर्म में ना प्लास्टिक के ढक्कन बंद कोनी होवे। और दही मैंने डाल के इनकी रख दी है, ये थोड़ी सी दही हो जाएगी ठंडी फ्रीजर में, तो सब्जी भी ठंडी हो जाएगी और दही भी ठंडी हो जाएगी। नहीं, गर्म सब्जी के साथ दही रखूँ तो दही भी गर्म हो जाए है। और अरे मैं फटाफट रोटी सेक दूँ। ये रोटी भाई मैंने डब्बे में तो रात की काढ़ दी है और मैंने मेरा ये धो के रख दिया है। बाकी बस दो दो रोटी लंच की डालने की और एक एक दो दो ये खा के जाऊँगी, नाश्ता करेंगे तो। और फिर मैं यो डब्बा सूख जाएगा ना, जब इसमें रोटी और रखूँगी। ये दो रोटी मैंने नीचे रखण खातर रख रखी है। ये भी रात की है, वो भी रात की बच रही थी भाई। ये गां ने दे दिया करूँ मैं, रात की रोटी बच जाए, गां होया कुत्ता होया बाहर, उनने दे दिया करां दो तीन रोटी ये। तो ये मैं बना दूँ, बच्चा का रोटी बना दूँ, इनका लंच पैक कर दूँ। टाइम हो गया जी 8:30 और मैं मंदिर जा आई हूँ। घरां भी मैंने पूजा पाठ कर दी है और इब भई आपां चाय बनावांगे। इब चाय बनाऊंगी और चाय पीऊंगी और फिर साथ के साथ आपके गेला व्लॉग पहुँचा दूंगी, व्लॉग एडिट करूंगी। और फिर भी मैंने आज छोटे छोटे कई काम निपटाने हैं, क्योंकि मेरा दुकान का काम है। तो मैं कर लूँगी। मैं एक बार भाई पतीला मांज लूँ, फिर चाय बनावांगे। भाई, चाय में आ गया है उबाल, चाय बना लियो, चाय पी लियो। दूसर की चाय की तो इसी हो जाए है, बस नू थोड़ी सी पी ले जाणू। सवेरा जल्दी पी लो ना, और सवेरा वाली पी भी भाई जल्दी जल्दी में जावे है। आराम तै बैठ के चाय नहीं पीती सवेरा में। सवेरा 4:45 उठूँ, फिर जल्दी से चाय चुए बनाऊँ, पीऊँ, झाड़ू लगाऊँ, फिर भाई बालकां का पानी गर्म करूँ। मेरे बेटा का तो जरूर मन्ने गर्म करके देना पड़ा है, वो तो भाई जमा ए कोनी नहावे ठंडा। सवेरे सवेरे बेटी तो नहा ली है मेरी, और मैं भी नहा लूँ, वो कोनी नहावे भाई। फिर भाई वो ही है, किते सब्जी बनानी, किते उनका लंच पैक करना, उठाने, उठण में बहुत वो करे भाई। बेटा तो मेरा फिर भी थोड़ा उठ ले, मेरी बेटी तो बहुत, दो तीन बार जगानी पड़े जा जाके, जब उठ्या करे वा। फिर भाई सवेरे सवेरे आया करे बालकां ने नींद, तो रात ने पढ़ा भी लेट तक है मेरी बेटी तो, कदे तो वा 1-1 बजा दे है, पढ़ ले है, रात ने पढ़ा हुआ। तो लेट हो जाए फिर बेचारी, सवेरे फिर नींद पूरी कोनी होवे। इसे बात की मारी पहले बेटा ने जगाऊँ हूँ मैं, बेटा 5-10 मिनट और दीदी सो लेगी इतना, और तू उठ ले। अरे भाई मैं अपनी चाय बना लूँ, चाय पी लूँ और गेले आपके भाई व्लॉग एडिट करूँगी चाय पींदी पींदी। ये बीच में फिर इतना कोई क्लिप ना निकले और फिर भाई मैं रोटी पानी खाऊँगी। इतना भाई मेरा दुकान वाले भी आ जाएंगे, तो अपना काम कर लूँगी भाई। फिर मन्ने फिर एक न्यू लगा लो, दुकान में आऊँगी जब तो मेरे 2-3 घंटे का काम है मेरा, 2 घंटे तो लग ही लगेंगे आराम से। और फिर सारा दिन चल रहा है भाई दुकान वाला ने तो काम, मन्ने तो सारा दिन चल रहा है। कदे कोई दुकान में आ जाए, चाहे लेके कुछ भी ना जाओ भाई, दिखाण में और वो भी हो जाए है। ये कोई ज़रूरी भी नहीं होता भाई जितने कस्टमर आवे हैं सभी कुछ ना कुछ लेके जाओ भाई। नहीं भी पसंद आवे, लेकिन वो है भाई चीज़ खोलनी, दिखानी, फिर दोबारा तह करनी, या फिर भाई कॉस्मेटिक का वो सारा फिर दोबारा तै सेट करना, काम चलता रहे है और चलता ही रहना चाहिए भाई दुकान पे तो। जब भी संतुष्टि हो भाई, जब काम चलता ही रहे और अच्छा लगे भाई। न्यू कहा करे, कस्टमर तो भगवान का रूप होया करे, आते रहो भाई सारे, अच्छा लगे। चलो भाई, मैं भी चाय पी लूँ, आप भी पी लो चाय। मैं ले आई हूँ अपनी चाय, देखो, और आपने पीनी है तो आप भी आ जाओ। टाइम हो गया है 9 बज के 22 मिनट और मैंने चाय पी ली थी और व्लॉग एडिट करके अपलोड पर लगा दिया है। इतना टाइम लग जाए भाई। इब एक बार मैं पहले थोड़ा सा रायता बनाऊंगी। प्याज का रायता खाने का मेरा मन हो रहा है। थोड़ा सा रायता बना के और फिर रोटी खा के फिर सारे गैस गुस, स्लैब स्लाब, बर्तन बर्तन सारे एक साथ इकट्ठे साफ हो जाएंगे भाई। मैं खा पी के और फिर सारा झाड़ू पोछा करूँगी और फिर अपना आगे का काम करूँगी। मैंने गोविंद को नहला दिया है, भोग लगा दिया है और मैंने देखो भाई अपना ये मसाला तैयार करया है। इस बीच में मैं दही मिलाऊंगी, रायता बन जाएगा। और मैं आलू की सब्जी भी लूँगी और प्याज वाली रखी है वो भी लूँगी। और रोटी भी मैंने बालकां का गेला ही बना दी थी। मैं घणी ताती रोटी का की वा ना करया करूँ, तो मैंने गेला ही बना के रख दी थी रोटी। और नहला के, मैंने गोविंद नहलाने तै पहले ये तैयार कर दिया था। अब ये ठंडा हो गया है, क्योंकि जो दही है ना वो ठंडी ठंडी है। अगर ये अब मैं तुरंत मिला के वो कर दी तो गर्म हो जाती, इसलिए मैंने पहले वो कर दिया है। और इब मैं भाई फटाफट तै पहले फ़ोन ऊपर रख्या हूँ, इतना कुछ तो अपलोड होगा, बाकी का फिर मैं जाके करूँगी, क्योंकि 10 बजे आपके पास व्लॉग पहुँचाना है। तो इसलिए भाई फ़ोन मैंने ऊपर रख के आना पड़ेगा, क्योंकि नीचे तो रेंज है ही नहीं भाई। तो मैं फ़ोन रख्या हूँ ऊपर और मैं इतना रोटी राटी खा लूँगी और फिर संभाल लूँगी भाई। टाइम हो गया है 10:15 का व्लॉग डाल दिया भाई, आपके पास व्लॉग पहुंच गया है। 10:15 हो गए हैं, 10:15 बजे करेक्ट वो व्लॉग पहुंच गया है पर, लेकिन पहुंचा दिया। और काम भाई मैं स्लेफ स्लेफ का करके गई थी, बर्तन ये रखे और इब करके फटाफट ता झाड़ू पोछा और मेरा न्यू काम खुंड जाए भाई। इब मैं कम ता कम भी 20 मिनट खड़ी रही होंगी, 20 तै 25 मिनट ऊपर, जब आपके पास व्लॉग पहुँचे। इतनी मेहनत करूँ जी, प्लीज़ सपोर्ट करया करो, चैनल को सब्सक्राइब कर दिया करो, वीडियो पूरी देख्या करो और शेयर कर दिया करो भाई। बहुत मेहनत करनी पड़े है, ऊपर नीचे, ऊपर नीचे, हांड हांड के बड़ी मुश्किल तै व्लॉग डालूँ हूँ और अकेली बनाऊँ भाई, अकेली करूँ सारे काम। आप देखते भी होंगे और तो फिर प्लीज़ भाई देखो, सपोर्ट करना तो बना है, तो सारे सपोर्ट किया करो जी, देख्या करो और सब्सक्राइब किया करो। और ये मैं कर लूँ बर्तन साफ, फिर करूँगी झाड़ू पोछा। 11:30 हो गए हैं, काम मेरा टोटली काम हो गया है भाई सारा, झाड़ू तै, पोछा तै, बर्तना तै, सारा काम मैंने कर दिया है। और एक जोटा भाई यार, इतनी ऊँ तो जमा धूप भी कोनी और मौसम भी उसा बादल से हो रहे हैं, लेकिन गर्मी इतनी है भाई, मेरा तो जमा हालक सूख गया इतनी बार में। दो गिलास पानी के पिए हैं कि मैं तो कल बरती थी। ले भाई, कर दिया है सारा, साफ सफाई का हो गया है डन सारा, अंदर भी देखो सारा कर दिया है। तो बरती थी ना, और आज कल रोटी कोन खाई और आज अनाज खाया है ना, आज मन्ने इतनी तिस लगेगी सारे दिन बहुत घणी। थोड़ी थोड़ी बार मैं पानी पीऊँगी और बरती रहूँ ना उस दिन मन्ने, और एक ठंडा मौसम हो जाए जो करीब मैं एसी चला लूँगी ना, तो चाहे सारा दिन पानी ना पीऊँ मैं, मन्ने एसी में बिल्कुल भी प्यास कोन लगे। और इसी बात की मारी मैं दिन में एसी कम चलाऊँ, क्योंकि ठंड में प्यास कोन लगे, फिर पानी की कमी हो जाए है। तो फिर अरे भाई, काम मेरा हो गया है सारा। इब देखूँ भाई, वो काम करवाने की आने की कहवै थे दुकान में, फेशियल वगैरह था, वे आगे तो वो काम करूँगी, और नहीं तो 5-10 मिनट का रेस्ट लेके ना फिर मैं सूट की कटिंग करूँगी भाई। देखूँगी 2 दिन में जै एक सूट और सिल गया तो। आज क्या तारीख? 5 होगी, 6। आज मैं कल मैं सिल गया तो 7 और 8, 7। एक सूट तो दो सिलने हैं भाई, तो कोनी सिले फिर। मन्ने इतना टाइम में कोन लगता भाई, टाइम घणा चाहिए और कोन टाइम लगता भाई इतना मन्ने। तो देखूँगी ले, एक तो ज़रूर करूँगी भाई, वो तो छोटी बेबे का है वो सूट, जै सिल गया तो करूँगी भाई उसकी तो पूरी पूरी कोशिश। छोटी है भाई, पहर लेगी त्योहार ने। और बिरानी रक्षाबंधन पर घरां जाओगी, कै उरे रहोगी, बातें कोनी हुई है। हमारी तो थी 2 घंटी, ना फोन उठाया ना करया भाई, बोड़ गया फोन उसने। ये व्लॉग देखेगी ना जब करेगी फिर, 2-3 घंटी मार ली मन्ने, फोन कोन करया। और बिरानी क्या बिजी हो रही थी, घंटी भी कोन देखी के रहा बिरानी। अब कल मन्ने नहीं टाइम लग गया, कल और परसों चौथा करया होगा बे मन्ने, परसों करया था, चौथा करया था बिरानी। तो देखूंगी भाई, आज बात होगी तो पूछूंगी उसने, घरां जाओगी, कै उरे रहोगी एक त्योहार पे, रक्षाबंधन पे। और म्हारा भी फाइनल कोनी भाई, मेरा तो भाई दुकान का काम ऐसा ही है, जै काम आया त्योहार पे भी तो मैं तो कई बार ना भी जाऊँ, लेकिन मोर साहब तो जाऊँ, मोर साहब तो जा ही रहे हैं। देखूँगी, जै कल ना आए फिर तो रह जाएंगे 1-2 दिन और ओड़े, फिर क्यों न्यू ना न्यू ना बाजें, देखांगे के रहेगा। उनका मूड की बात है, जै न्यू कह देगा आऊँ तो आवेंगे, फिर दोबारा वैसे जाना पड़ जियो। देखांगे ले भाई के रहेगा, बच्चों की छुट्टी छट्टियां का भी हिसाब किताब देखना पड़ेगा। वो तो मेरे ख्याल में शनिवार पड़ा है रक्षाबंधन का, शनिवार की छुट्टी है, फिर संडे हो जाएगा अगले दिन, आराम तै आ जावांगे, हम तो जावांगे तो। लेकिन मेरा भाई, मन्ने 2 साल तो घरां गई ना होगी, देखूंगी ना, पिछले साल गई मैं शायद ना, उसते पिछले साल तो गई है कोनी, उसते पिछले साल भी कदे ना गई हो। हाँ, उसते पिछले साल भी कोनी गई, देखांगे भाई, देख के रहा होगा। एक तो गर्मी इतनी भाई, इतनी गर्मी में इतनी दूर आना जाना ये बहुत मुश्किल हो जाए। चलो भाई, मैं 5-10 मिनट रेस्ट कर ल्यूँ, नहीं फिर मेरे आ जाएंगे ग्राहक, तो फिर मन्ने फिर वो काम हो जाएगा। कर ल्यूँ इतना मैं आराम। 1 बज के 40 मिनट हो गई है और जमा जस्ट दुकान तै फ्री होके आई हूँ इब। जब लास्ट झाड़ू पोछा की क्लिप निकाली थी ना भाई, मेरे आप तै बतांदे झाड़ू पोछा की, और उससे टाइम भाई मेरा काम आ गया था दुकान वाला। जबकि लागी, इब निमट के आई हूँ, इब काम कुम करके इब फ्री हुई हूँ। 1:30 बजे, 1 बज के 40 मिनट हो गई है और कोई रेस्ट नहीं लिया भाई बीच में, क्योंकि दुकान का वो करदे करदे जब वो दीदी आ गई थी। तो मन्नै अपने काम करके और इब मैं फ्री हुई हूँ। ये भाई, एक जी तो करे चाय बना के पी ल्यूँ, एक जी करे रहने द्यूँ, क्यों सारा दिन चाय पी। थोड़ी there new rest कर लें, बच्चे आओगे जब शेक शाक बनाऊंगे, फिर अपना खा पी के फिर देखांगे भाई। भाई, 4, 4:30 का हो गया है टाइम, और मैं इब कर द्यूँ भाई, मैं इब एक बार चाय बना के पीऊंगी। और बच्चे आए थे भाई खाना खुना बना के ना, और मैं भी 5-10 मिनट लेट गई। और ये छालने हो गए भाई हमारे दो मैले, इन्हें धर दिया नीचे, क्योंकि मैं चार पांच छालने इकट्ठे हो जाए ना, जब धोया करूँ भाई, क्योंकि रोज रोज पानी गर्म कोन करया जावा एक एक छालना खातर। ठीक है भाई, और रुक गई बीच में। अब मेरा हो गया है नजला, मेरा बस नजला की यही दिक्कत है, किस टाइम हो जाए कुछ नहीं पता होता। ये जब मैं बस जस्ट 5 मिनट पहले मैं ठीक थी और 5 मिनट में ही हो गया है। अरे मैं गोली ले लूँ और फिर गोली लेके चाय पीऊँगी, जब मेरा यह गोली असर करेगी। मेरा कई में दिक्कत है, कई बीमारी मेरा ऐसी हो रही है। अरे राम रे, मैं ये गोली खाया करूँ भाई, हाफ गोली लिया करूँ ये स्ट्राइजिन, ये वाली आधी गोली लिया करूँ तीसरे दिन, और तीसरे दिन मन्ने लेनी ही लेनी पड़े। और लूँगी तो, और जब 5 मिनट भी जब लेट हो गई ना गोली लेने में, तो फिर न्यू सोच लियो ये मेरा असर ही कोन करे। तो मैं एक बार ले लूँ गोली, फिर मिलती हूँ आपसे। ले भाई, चाय रख दी है, चाय बनाई है मन्ने निरा दूध में, क्योंकि भाई गाय का दूध पतला है, मन्ने उसके गाय का दूध पीण में भी बढ़िया लगे, गाय का दूध का घी भी बढ़िया लगे, लेकिन मन्ने गाय का दूध की चाय बढ़िया कोन लगे। बस चाय पीऊँ ना जब मेरा न्यू हो जाए, गाय का दूध नहीं होना चाहिए, क्योंकि जमा ए पतली चाय बना है, जमा ए पतली गाय का दूध। अब पतली पतली चाय जमा सुआद कोन लगदी, गाढ़ी गाढ़ी चाय। भैंस का दूध, जो भैंस का दूध की चाय पी लिया ना, फिर उसने गाय का दूध की चाय अच्छी कोन लगे। जो स्टार्टिंग तै गाय रखा है, गाय का दूध की पीवा है ना, उनने तो फिर भी आदत पड़ जाए। अरे मेरी आँखें बदल जाए हैं जब मेरा नजला हो। और इब भाई मैं देखूंगी के के काम करूंगी। इब जुटना पड़ेगा भाई काम का, तो काम तो कई हो रहे हैं मेरे इकट्ठे। और मेरी दुकान में भी सवेरे भी आए थे और अभी कल शाम ने फोन आया था, वे आज शाम की कह रहे थे कि शाम ना आवांगे हम। देखूंगी भाई, आऊंगे तो उनका तो लंबा कोई चौड़ा काम कोनी, थ्रेडिंग वगैरह ही होगी। लेकिन फोन कर लिए आने तै पहले तो मन्ने न्यू पता चल जाए मेरे दुकान में कस्टमर आने वाले हैं। फेशियल था आज एक, थ्रेडिंग थ्रूडिंग थी एक दो, बस बना दी, कर दिया काम। ज़्यादा कुछ काम कोनी है, न्यू बस काम चलता रहना चाहिए, वो वाला काम नहीं है। फिर तो चाहे मन्ने आराम करने का भी टाइम ना लागो, मैं जमा भी कोन थकूँ भाई, काम चलता रहे तो। लेकिन चलो भाई, जिसा भी है अपना घर की घर में कर लिया, हाँ, थोड़ा थोड़ा ठल्ली बैठण तै कोनी। ले भाई, चाय हो गई है रेडी। अगर आप लोगों को भी चाय पीनी है, मेरी यूट्यूब फैमिली को, तो आ जाओ भाई, चाय पिला दूंगी एक नंबर की, गाय का दूध की। ये देखो भाई, कर लिया है आधा कप। ये मैं चाय पी लेती हूँ और फिर आपसे मिलती हूँ। टाइम हो गया जी 7:30 बजे और मैं जा रही थी दूध लेण, और दूध लेण गए थे घणिए दूर, 2 घंटे लग गए होंगे भाई, घणिए दूर गए। और फोन ल्यू कोनी लेके गई जांदी, नहीं तो अपना उधर का एरिया सारा दिखाई दूँ। और आज हम बहुत लंबा रास्ता गए थे और अच्छा वो था भाई, फिर वो करना था। एकदम बारिश का मौसम हो रहा था और उस चक्कर में फोन छोड़ गई घरां और आंदे आन लिया दी मोमोज। अभी अभी खा के फ्री हुए हैं। बर्तन बर्तन इब करूँगी भाई, क्योंकि मैं 6 बजे ही चली गई थी। और इब आके बड़े हम 1.5-2 घंटे में। और दूध भी आज तो 1 लीटर पाया, अभी 2 लीटर दूध पाया कोनी। चलो, 1 लीटर में भी काम चल जाएगा। तो दूध लिया यहाँ, अरे बर्तन बर्तन करूँगी। और आज झाड़ू झूड़ू रहेगी भाई सांझ की, क्योंकि ओड़े चले गए तो फिर झाड़ू लग लिकड़ी कोनी। और मेरा कर गया था भाई वो पीण नै जी, और मेरी बेटी लग रही है उरे मेरी खातर बनाना शेक बनाण। तो इब या बनाना शेक बना देगी और फिर घाल के मन्ने देगी मेरी बेटी। इसे चाय बना के प्या दे, बनाना शेक बना के प्या दे। न्यू तो ले एक आधी रोटी राटी भी, कल शाम ने रोटी बना दी थी, मतलब मन्ने न्यू टेंशन कोनी कि भाई मैं किते चली जाऊंगी तो भूखे रह जाएंगे। अपना काम चला ले है, सब्जी सब्जी भी बनाण लग गई, सब्जी भी बना ले है। फिर मैं ज़्यादा काम लगाया ही कोन करती भाई, मेरे भी न्यू हो जाए सारे दिन, फिर मैं क्या करूँगी? उरे डांगरां कानी, खेती कानी और नी, घरां ही घरां रहना सारे दिन, तो मैं घणी काम का मन्ने लगाई कोनी, फिर टाइम भी कोनी होंदा भाई। सवेरे बेचारे 6 बजे उठे हैं, 7:15 बस आ ले है, इतना तो तैयारी ये बना इनकी। फिर आवे ये 2:30 बजे, आंदे थोड़ी सी देर रेस्ट करे, फिर स्कूल का काम कर लग जाए, 6 बजे ट्यूशन चली जावे, फिर 8 बजे आवे। ये लो भाई, आ गया है बनाना शेक, आप सब भी पी लो। गोविंद को भी पिला दियो बेटा। ले भाई, टाइम हो गया है 9:45। वो तो हम घणी बार के बैठे थे, बेशक ते कदे के कर लेते काम कुम। ये बच्चे प्रैक्टिस कर रहे थे, मैं इन्हें देखूं थी बैठी बैठी। और दूध दाध भी मैंने देखो, दूध गर्म कर दिया था, दूध मेरा हो गया है ठंडा, फ्रिज में रख दूंगी। और ये भाई, ये सारे मैं एक बार बर्तन बर्तन साफ कर दूं। मम्मी। आज रोटी, हाँ? गोविंद के लिए रोटी में से लेना दूं? क्या है, मैं तो ले लूं, सारा ऐसे ही है। और बिस्किट कहाँ रखे हैं? सारा मेरा है। ये भाई बर्तन बर्तन साफ करके ना, और फिर देखूंगी आज व्लॉग जब एडिट हो गया ना, तो इबे व्लॉग एडिट करूंगी और देख कपड़े कपड़े ठाऊंगी सारे। सवेरे उठदे फिर वो मशीन लगाण वाला, कल फिर वो वेडनेसडे में तो फिर कपड़े धोना था, वो काम बहुत हो गया है। और मौसम कुछ खास कोनी रहता, इब भी बिजली चमकण लग रही है, बेरा नी बारिश होगा कि के रात में। कल शाम ने भी इसा मौसम हो रहा था, जणु इब्बे बारिश आओगी और इब्बे राम बरसेगा। मन्ने न्यू लग रहा था भाई भयंकर वाली बारिश आने वाली है, पर कुछ भी कोनी भाई, बारिश बुरिश कुछ कोनी होया। और ये करके सारे बर्तन बर्तन फिर भी थोड़ी बहुत देर देखांगे, बालक पढ़ेंगे, बैठ जूंगी मैं इनका धोरा। कल भी बैठी रही थी भाई 10:30, 11 बजे ताई, 10:30, 10:30। जैसे मैं सो गई थी। ये भी देखो भाई कितनी देर बैठांगे, कितनी देर नहीं। और मैं बर्तन कर लूँ साफ।